कैसे कि ललसा पुराए अमर भार गइल गोदिया कि पाई गइल तू हुए पिया अरे पुलिस में नौकरिया अरे तो चलो न चली जा तो चलो न चली जा कावा तो थावे माई के मंदिरिया चलो न चली जा हो दुर्गा माई के मंदिरिया चलो न चली जा अल्लाह सब पुराए मोर भार गोदिया पाई गइल तू पिया पुलिस में नौकरिया तो चलो न चली जा तो चलो न चली जा दुर्गा माई के दुआरिया चलो न चली जा ओ दुर्गा माई के दुआरिया लोजपानी राजकिशोर जी की तरफ से बहुत पुरस्कार छपरा जिला में आइलू आ छपरहिया भाव ना कइलू त का कइलू का जी छपरा जिला में आइलू आ छपरहिया भाव ना दिखइलू त कुछ ना कइलू सब भाव छपरहिया भावे में बा हां पता नहीं डफरा के भाव में चले के बा भैया हो अरे कि रुना झूना रूना झूना अरे कि बाजी पायलिया हम माई की माई जब आवेली तो रुन झुरुन पायल बाजेला कैसे हां अरे कि रुना झूना हेने से तू रहो आ तू होने जा होने देखो लोक गीत में तो होखबे करला तनी जागरण में भाव है होंगे जागरण बाटे लेकिन भाव लगाए को कैसे आ जैसे घोड़ा दौड़ होखेगा लो वैसे तो हम लोग तू लोग तो घोड़ी हो लोग घोड़ी दौड़ करे कैसे तो अब घरवा में कोई समाई हो कैसे अरे रुना झुना
ओ हो कि मुखिया जी खाली हाथ ना कंजूसी करो आवे के परी रउआ हेने आई हेने उठ के हेने आई वैसे बैठला ना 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 हम मुखिया जी के तरफ से मुखिया जी के बुलाते मुखिया जी हेने आई हेने आई हेने अगले बार विधायक बने के बनू तो तनी हेने ऊपर आई आशीर्वाद ऊपर से दी कैसे अरे आवे के परी रउआ आवे के परी आशीर्वाद सभे कमर हिलावे के परी आ तनी माई के भजन में भाव दिखावे के बा आ तनी कमर हिला के कैसे अरे कि रूना झूना कह